लेगे रे। सत्य वात छ ई। वा रे वा। काई सत्य वात छ? हा, हा। आज बी, शाबास, छाती थेपडन केवाचा, नानकीस आबादी कोनी, 14 करोड आबादी छ आपणी गोरमाटी, एकच जाग कोनी। वा। भिया क्यो पाकिस्तान। भिया क्यो कत? अरे वा। भिया क्यो श्रीलंका, पाकिस्तान। अरे वा, माई। पुरा एशिया खंडेर माई फेल गी तो युरोपे ती गल्फे बी फेल गी आपण। आपण जातेर अतरी आबादी छ। अरे वा। पण एकता छेनी। शाबास रे गबरू। कोई एक जारो चांग तो एक टांग पकडन खेचरो छ, जे सर्व पण आज बी होटोच पडे रे चाले बा। हा। का? भिया केजू वाते करेवाळ चाव, दसे उठन तू जो सरती। लारती, ए भिया, नाचनी, काई भजन बोलरो छी? अरे, भजन सरी। ए, काई भजन, ए, असो भजन काई नी, नाच। नाच। केरो समाळू शर्मा। वा रे वा वा। निगण भांडस सर, तुम्हारी गोणी चोदा कर लो। ही वात निजवागी, साक्षी दाबर वाते करानी, छजोड़ी मुंडा। हमारे घरे में एक बाई तो हमारा सोबती अनुसार एक ले लेना माचा सर। गलत सोचेर छेनी, छजोड़ी वात छ। दस्ते खणू छ। हा। ये पब्लिक। वा रे वा। जर केदेर मारुती व्या सारी रात बंजारा समाजेर इतिहास होता, एकी उठन जायनी जो होता हूँ। हा, अन आपण शाणू महाराज बी छ, उदी कलाकार आचो सर। हा। आटेर माय गीती कस सगुणा, कल कुणस आटेम गीत को। हा। आपणे मालूम छे नी। हाते पकडून आई कस मनोरंजन रेणो। मारे समाजे वीर चले गे। वा रे वा। एक भिया अरुण भिया केतो, एक गोरसी गोळी रोज मोहन छजेन कजोणी केचो, दिल्लीर माई जो 350 एकरेर जागा जो विधानसभा छ, वो आपण गोरमाटीर छ क्यो, म मानो वो आतेन का, ई लकीशा बंजारार वात छ। वा रे गबरू। के माई देमेले सरिय माई कतो वी.के. खंडोबा लखमेलो छ, मराठी बुक छ, शाबास। ओर माई बी वात देमेले छ, जागा जो छ ओर माई छ, आणि ओर माई काई केमेले छ कतो, लकीशा बंजारा असो मनक्या वेतो, जे देशे माई पाणी कोनी मळो तो जना ओर बोडी आणि बेटान काटन, ये देशेन पाणी पिराऊं केन बली दिनो तो कतो असो लकीशा बंजारार आपण अंश सकरण बी कस। वा रे वा। मानवेला चाह हम ये वाते। हाव ने, हाव ने। बंजारा समाजे वासे वीर वेते असे, वीर वेन चले गे छ। वो वीरेर आपण किंमत छेनी, आपण करानी बी काई कोसो। अरे वा, ये काम करते हिंडरे तो कोटी कोटी प्रणाम तो सर तमुन वारो। ये। भगवान करे तो हनुज राबो, एक दाड ने एक दाड लक्ष मळच तमुन। वा रे वा। पण इमानदारीती राबते रो, हम कतरा दाड बिगड़े, एक दाड तमारला राणोच। घरेर गावडी एक दाड, वा रे वा। सारी दाडो खेते हिंडे आहे, पण खुटान एक दाड आणूच सर। गाळान आणूच आहे। हम बी एक दाड गाळान आमाचा। वा रे वा। तार मुंडा केरो छु भाई, गाळान आणूच। शाबास। मग बिगडलेली जोडी गावडी आणू अबे सरदस। हा। पण मग एक दाड गाळान आणू। आणू, आणू। हा। हम आमाचा। पण ई समाज बी हनु सदर जाणो की मग भगवानेती सेवालालेती धोकू छु। अरे वा वा। की समाज बी हा। असो बदलावणे वेणो। वा रे वा। आणि असे भजन करी बदलणो महाराष्ट्रेर भाई, हाव ई वात सासीच। हा। मन बी फोन आहे महाराष्ट्रेती। देख रे। ए मारुती। हा। भजन अनु बोलेर छेनी। एगो महाराज। बोले तो तुम पर केस से देख के। मत रे महाराज, जेलेती डर लागत रे, केस मत मार। मग क्यो, ठीक छे साहब, तम केरे छो मान लू छु, पण हमारे एरिया में भी आन तम जरा शिका जाओ क्यो। हाँ। हमारे एरिया में भी चार चार वाते कर जाओ नी। हाँ। हम भी सदर जामा छे क्यो। हाँ। ठीक छे, ओडी भी ये वाळो क्यो जू मन आज भळगो भी अतरा दाड भळो तो कोनी, मन आज भळो छे। भगवान और हनु हर एक एक तांडा नातो रेणो। वारिस। अन हनुज भजने लगाडतो रेणो के मग कोटी कोटी प्रणाम मांगू छू। वो भिया सारू एक जोरदार तापडी मारो से। कासे भी वीर रेणो, समाजेवर राबते हिंडरेचा। अरे सारू। सेवालाल। सेवालालेरी वाणी। घणी अमन। घालून खुसर गाडी एकेर मग धन्यवाद करू छू। ए भाया तारो आजा, आजा रे बो, रे सेवा। अच्छा, अच्छा, तेम पेदा वेना छा के छाती थेपडन केमाचा ये समाजेन हम का? हर एक भाषा करेवाळे जातेर लोक छा। अरे भिया, एक वात वळकन देखो तम। ये। मुसलमान ओर दरगाह कन भीख मांगिए, वाणी ओर जागे पर भीख मांगिए, हर एक जातेवाळ उनोर देवेर नाम लेन 10-10 रुपया मांगिए। पण आपण गोरमाटी जातेर लोक छा की कनाई सेवालालेर नामे पर 10 रुपया दो केन कनाई भीख मांगेनी जे जातेन पेदा वेना। वा रे वा वा। आपण असे वीर हिंडरे तो म्हणून आपण सपोर्ट देणो चाय, वातेन। असे लोक आपण पहिली बार कनाई सेवालालेर नामे पर एक 10 रुपया दोकेन मांगाचा काई रे? वारे गबरू। दाडेम 1000 रुपया कमाया आपण। सारी 700 800 खा जाय, 200 रुपया बचाडे आपण गम छेनी आपण समाज। आणि सेवालाल देतोच बेटो आपण। वात वळकेर छ। हाव ने। का केलो छू? ए बापू तारो। समाजेर एकी रीती रिवाज रे कोनी। अरे वा। समाजेर एकी वाते रे कोनी। हा। मार भिया केजू, साडी पेरे लगी बाई, वो बराबर छ। हा। एक चिटी आंगळीती चोटी लगा, 61 गिळा गाटा घालती ती कज वो बाई कुणसी वेणो। अरे वा। अरे भिया, एक अगर समाजेर बाई 10 कोरी बाई हुबरगी ठेसने पर कतो। ये आपण समाजेर बाई। बाईच केन वलकाणी आव जाती ती, असे साडी पेरे लगी तो वलकाणी कत्ती आवच। अरे वा, घणो कुछ काई बदलावणे वेणो सर, खाली भजने वाळे बदलावणे करतो वेणो। घणो बदलावणे वेणो। हम एक रात बोल देने जाए तो सारी 360 दाड़े तांडे वाळे तांडे मध्ये तांडा तांडा हिंडणो चाय आपणे। आपण घणो मेहनत करणो चाय, घणो संकट ती पडो जेन भार लाणो चाय। लाणो अन लारेचो। अरे वा। भगवानेर दया तेनो लातेर छ। आणि इनून बी कळणो चाय। इनून बी आंगे वाळेन बी कळणो चाय। हा ना, आपण समाजेर माई आपण जातेर बारी बी एक बार लखमेले जेन सरेन बी कळामा, ओ बुकेर बी बारी में स्टडी कराय सर एखादा। कोई काई कच, पहिला ये धरती पर काई छेई जना कोर पाळे वेतो कच, कोर पाळेरो राजपाळ, राजपाळेरो बेचंद, बेचंदेरो वगत, वक्तेरो जगत, जगतेरो संदल, संदलेरो सरीसूर, सरीसूर तेरो छत्री, छत्री अंशेर माई चके ब्रह्म, चके ब्रह्म जान पोलीस ब्रह्म, पोलीस ब्रह्म जान रामन आणि रहीम कच। वारे गबरू। रामेती बेट बेटा कच हाबळ आणि काबळ, काबळेरो हिंदू, हाबळेरो मुसलमान कच। शाबास। ओरे माई तिडा आणि छिडा कच, तिडारो गोर आणि छिडारो कोर कच। हा। छो बेट बेटा आपण कच, नातड, जोगड, खिंबड, मोटा, मोला आणि मदन कच। अरे वा। ये बुक लखमेले जवळ केरो छु सर तुम। मार मलक कोनी, लखमेले जवळ केरो छु। आज एक बुकेर नाळी लकस सर। हा। शंकरेर घरेरी परी कच। अरे वा, वते। शंकरेर घरेरी अप्सरा कच, दाडी नदीन जाव कच। जना छेनी भगवान शंकर काई केन मेलो कच, ई अप्सरा पाणी गजळो करनाकी, जाव रे कला गो पकडन लाव केन मेलो कच। वो एक नाळी। वो एक नाळी सर। तो म काई केरो छु, तम एक हिस्ट्री करतानी सर। अरे वा। गोर शिकवाडी वाळे एक आचो बुक बणान दिने, तो हम भी समाजे माई ओन वाचत सेन केते राचा, आणि ई संदेश हम भी सेन देते राचा केन तमाती हम मागणी मागाचा सर। अरे सर, धन्यवाद चा। आणि मन करना जमेनी हिंदीरो बुक काढन दो मार सारू, ओन जरा हिस्ट्री करणो छु म। आणि समाजेन केतो रो छु, छजो वणी केतो छु म उंडा गज। अरे वा। का कतो म साली लोक जो कोणी मनक्या का अनपढ़ मनक्या। अरे सारू शेरमुंडा केतो रेणो लागे छा। हा। अरे सारू। अरे वा। याडी बोल भया ना मन। धन्यवाद, ज्यादा वेळ लेमानी हम भी। वारे। सरे उन्होंने भी जाहिर छ काई को, वो भी पाप अबे लगा बेटे हमार सारू, हमार वाणी सांभळे सारू, हमारी याडी बाप काई तो धर्म करमेलेच काई को, जना ये टेजे पर हम चढ़ रे छा, हमार कीदे वो सांभळ रे छा। आज होटो जो वेगो जो कोणी वेगो आगे ती तो बोलतो रो, हनुकरण कच्छ, ये समाज मन जसो लगाड़ी, ये समाजेरो बोलेन, मन जत्रा कळिये। वत्रा। वत्रा म बोलू छु आज भी, ये तांडेवाळीर म एक बुक दे मेलो छु, गोरमाटी समाजेरो चौर म गोरमाटी मिलक मेले जो कोणी वाते। कतरा वर्ष वेगे, इनोन दे मेलो, म दिनो जेन बकळ वर्ष वेगे, अतच। वाचे कोणती सर? आता हम डगर जाओ सर, 3 वाजता लढणार आहे का? अब हम काय करू सर? अगर हम न बोले, हाँ। हमें भांडत सर। ये सारू। अरे वा। वात बळखेर छ। हा ने। काई के? तांडे, तांडेर माई। आज मंदिर भंदगो, जत रोडेन जामाचा दी सिग्नल दिकावच आपण। शाबास, शाबास। एक धोळो झंडा आणि लालो झंडा छ कतो ई गोरमाटीर तांडो छ। ये हमार समाजेर वस्ती छ। ये हमार समाजेर वस्ती छ केन वर जामाचा। अरे वा, अरे वा। जत जाओ एक